भोजपुरी के 5 ऐसन गाना जना के सुनला के बाद रुअल के दिल खुश हो जाए और वो भी पूरा डीजे के साथ यानी पूरा गांव में और चाहे कहीं पे भी पूरे परिवार के साथ भी सुन सकतनी। 5 ऐसन गाना बाटे भोजपुरी के जौना के बिंदास कहीं पे भी सुन सकतनी। तो चली ना शुरू करतनी आज के वीडियो और बताओ तनी 5 कौन सा गाना बाटे जौना के रुआ कहीं पे भी और किसी के साथ भी सुन सकत। तो चलिए 5वां नंबर पर गाना बाटे जौना के नाम बाटे अखिया के काजल, जेकर गायक बारे धनंजय ढरकन। तो एक बार ई गाना के जाके जरूर सुने। हाँ, सबसे पहले ही बता दी कि ई कोनो पेड प्रमोशन नहीं है, यानी ई कोनो भी गाना के प्रमोशन नहीं। तो और एकरो से भी अच्छा और बेहतर गाना सुने के चाहत नहीं रुआ सकता हमरा ई वीडियो के 4 नंबर पे बाटे जौना के गाना के नाम बाटे दिलवा लागल तोरे से और गायक बारे विजय चौहान। तो इहो गाना भी लाजवाब बाटे और भोजपुरी में धूम मचा के फेंक दिले बाटे। तो एक बार एहो गाना के भी सुनल जाओ। तो 3 नंबर पे गाना बाटे जेकरा के रुआ अच्छा तरह से पहचाना तानी जा, जेकर नाम नीलकमल सिंह है, जेकर गाना हिट पर हिट जाला। अगर भोजपुरी में पवन और खेसारी के टक्कर दे वाला के बाटे तो उहे के जेकर नाम बाटे नीलकमल सिंह। तो चलिए ना गाना का नाम बताओ तनी कि गाना का नाम आखिर बा कौन। और सबसे पहले ही बता दे कि ई गाना भले ही म्यूजिक एकर पुराना बाटे लेकिन गाना लाजवाब बाटे। गाना सुनला के बाद दिल खुश हो जाता थे, चाहे वो कहीं पे भी सुनी बॉक्स में चाहे हेडफोन में। गाना बाटे गाना। तो गाना के नाम बाटे कजरी गावेला, शायद यही प्रकार के कोनो गाना के नाम। गाना बहुत ही अच्छा बाटे। तो एक बार सुने और फिर बताएं कमेंट करके। तो चली ना अब 2 नंबर और 1 नंबर पे जाने खातिर तैयार हो जाएं। तो 2 नंबर पे जौन गाना बाटे जेकर नाम बाटे बदरवा, जेकर गायिका स्नेहा उपाध्याय बारी और गाना लाजवाब बाटे भाई। भोजपुरी के ई टॉप 2 नंबर गाना बाटे हमरा वीडियो के। चली बताओ तन 1 नंबर पे कौन सा गाना बाटे। तो चलिए 1 नंबर के गाना के नाम बताओ तनी जेकर नाम बाटे आंखों में नींद ना। और गाना भाई सुनला के बाद लाजवाब, काहे से कि ई गाना हम ही खुद 10 से 15 बार बॉक्स में सुन ले बानी और गाना काफी टॉप लेवल के बाटे भाई। पूरा परिवार के साथ सुन सकत है। जेकर गायिका बानी रेखा रागनी और गाना भाई लाजवाब बाटे भाई। इतना बिंदास जाके सुनल जाए। 5 गाना टॉप लेवल के गाना बाटे। अगर थोड़ा भी कोनो कमी हुई तो वीडियो के कमेंट बॉक्स में रुआ गाली दी चाहे कुछ भी दी, लेकिन एक बार गाना ये सब सुन के जरूर हमें वीडियो के नीचे कमेंट करें। तो उन्हीं सब जाके एक बार ये गाना सबके सुन लेवल जा। कोनो में पैसा नहीं लागत, जाइए और एक बार यूट्यूब पर सर्च करके सुन लेवल जा। तो चलिए हम वीडियो के यहीं पे करते हैं एंड।